जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ कोचई पत्ता के साग। वैसे तो कोचई पत्ता के साग के बहुत सारा वीडियो मोर चैनल में उपलब्ध है, अगर आप मन नहीं देखे हो तो देख के जरूर से आप मन आ सकत हो। तो संगवारी हो, खट्टा वाले कहो या फिर बहुत ही अलग-अलग तरीका से कोचई पत्ता के मेहा रेसिपीज आप मन के बीच में शेयर करे हूँ, तो आप मन एक घाव जरूर से देख लो सर्च करके। तो आज फिर से बनाने वाला हन कोचई पत्ता के साग टमाटर के साथ में, एकदम सिंपल देसी तरीका से। बहुत जन मन कथे कि हमन ह टमाटर के संग में एला नई खाहन, ऐसे करके। तो हमर घर जितना दही मही के संग में नहीं बने संगवारी हो, उतना टमाटर के संग में पसंद करथे। खास करके मोर मायके में माँ मन ला बहुत ज़्यादा पसंद है। तो चलो बनाथन टमाटर के साथ में एकर साग। तो एकर बर पत्ता ला बढ़िया तोड़ ले हन। हमला चाहिए होही बेसन, ये देखव आप मन ह। बेसन में हमला डालना है नमक, लाल मिर्ची के पाउडर, हल्दी, धनिया, ये सब ला डाले के बाद में बढ़िया से एला मिला देना है। फिर थोड़ा थोड़ा से पानी डाल के अच्छा से एला सान के तैयार करना है, कुछ ऐसे। जब एकर घोल बहुत अच्छा से तैयार हो जही, ओकर बाद हमला कोचई के पत्ता ला बढ़िया से धो लेना है। धोए के बाद में ये देखव आप मन ह, ये बेसन ला एमे ऐसे लगाते जाना है। जब बेसन पत्ता में अच्छा से चुपरा जही, तो एकर ऊपर फिर से एक ठन पत्ता रखना है। तो आप मन दो या तीन पत्ता के बना सकत हव। एला हमन कथन संगवारी हो चोंगी वाला। तो आप मन एला का कथव, बताहू जरूर से। सबो ला काट के भी बनाए जाथे पत्ता ला। अधिकतर हमन ऐसे बनाथन, ये वाला खाए में बहुत मजेदार लगथे। तो देख सकत हो, तीन पत्ता एमे बढ़िया डाल दे हन और सब में देख सकत हो आप मन बेसन लगा हन। तो अब एला मोड़ देबो। तो ये देखव आप मन ह, एकरा बढ़िया से मोड़ के तैयार करत हन। अब एला बिल्कुल ऐसे ही आप मन ला तैयार करना है और एला भाप में पके बर छोड़ देना है। सब ला ऐसे ही तैयार कर लेबो, फिर एला भाप देबो। चलो भाप कैसे देना है, मैं आप मन ला दिखा देत हूँ। तो एकर संगवारी हो, कढ़ाई में जो है पानी है, ओकर ऊपर प्लेट में देख सकत हो आप मन ह, हमर कोचई है, अउ ढक्कन ढाक देना है। 15 मिनट में ये अच्छा से उसना के तैयार हो जाही। जब ये अच्छा से उसना जाही, तब एला अपन मन चाहे टुकड़ा में काट लेना है, मोटा पतला जैसे भी। एला काटे के बाद अब बारी आथे संगवारी हो एला तले के। तो चलो तेल गरम कर लेथन। गरम तेल म जतना भी आ जाए, उतना डाल डाल के अच्छा से तल के तैयार करना है। वैसे साग ला मोर बहिनी बनाथे संगवारी हो, बता दऊँ आप मन ला। तो ये देखव आप मन ह, हमला का करना है, बढ़िया से एला तल देना है। वैसे ऐसे भी खाए में बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे, तो मन करत तो चटनी के संग म आप मन एला ऐसे भी खा सकत हव। तो सबला ऐसने हमला तल के निकालना है, एकदम लाल लाल। और जब ये अच्छा से तला जही, देख सकत हव आप मन ह, तो हमला एला निकाल देना है। और सेम यही प्रक्रिया से सब ला तल के तैयार करना है। सब तला गे संगवारी हो, बचे हुए तेल में डालबो जीरा, सरसों, अजवाइन, आप मन जो भी डालना चाहो फोरन में डाल सकत हो। हरियर मिर्ची जाही, कढ़ी पत्ता जाही। तो संगवारी हो, एमे प्याज भी डाल देथन। तो ओकर से पहली लहसुन और अदरक ला कूट के डाले हन, देख सकत हो। अगर आप मन ला पसंद है तो डालो, नहीं तो आप मन एला हटा भी सकत हो। बाकी टमाटर वाले में अच्छा लगथे। एकरा जो प्याज है ओला किसे हवन, देख पात हो आप मन ह, और काट के भी आप मन डाल सकत हो, ये आप मन की मर्जी है। तो प्याज डाले के बाद में एमे जाही बहुत सारा टमाटर। अब एला अच्छा से हमला भून देना है। कब तक भूनना है? जब तक कि बढ़िया से टमाटर गल नहीं जाही और मसाला अच्छा से पक नहीं जाही, तब तक के भून के तैयार करना है। तो एकर संगवारी हो, आप मन तोप भी सकत हो। अब जाही स्वाद के हिसाब से नमक, हल्दी जाही संगवारी हो लगभग 1 चम्मच, धनिया जाही, लाल मिर्ची के पाउडर जाही। बस अतका मसाला डालबो, आखिर में गरम मसाला घलोक डाल देबो। तो एकरा सब मसाला ला अच्छा से मिला देना है। देख सकत हो आप मन ह, बहुत अच्छा से टमाटर ह गल गे हे और देखे से ही आप मन ला पता चलत होही। जरूरत के हिसाब से पानी डालबो, जितना आप मन रस रखना चाहो। और ओकर बाद डालना है थोड़ा से बेसन ला घोल के, जेकर से गाढ़ापन दिही। तो चलो फिर बेसन भी घोल के डाल दे हन, पानी भी डाल दे हन। जब ये डबकही ना, तो हमला डालना है हमर कोचई के जो हम बना के रखे हन भजिया ओला, वैसे तो एला इड़हर कहे जाथे। तो चलो इड़हर ला डाल देथन, अच्छा से डबकन देथन, ओकर बाद उतार लेबो। तो एकरा देख सकत हो, उतारे के बाद हरे धनिया के पत्ती ऊपर में डाल देहूँ और बन के तैयार है स्वादिष्ट इड़हर के साग मसालेदार।